बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इंसान के पंहिंजी माज़ी विसारणु न घुरिजे। हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां ॿुधो फरमाइनि पिया त बनी इसराइल में 3 शख़्स हा। हिक खे कोढ़ जी बीमारी हुई, ॿियो गंजो हो, टियों अंधो हो। अल्लाह तबारक व ताला उन्हनि खे आज़माइण जो इरादो कयो ऐं हिकु फ़रिश्तो उन्हनि वटि मोकिलणु फरमायो। उहो कोढ़ वारे वटि आयो, चयईं तोखे कहिड़ी शइ घणी प्यारी मालूम थिए थी, कहिड़ी तोखे प्यारी शइ आहे? उहो चवणु लॻो त ख़ूबसूरत रंग ऐं सुठो हसीन जिस्म ऐं हीअ बीमारी मूंखां दूर थी वञे, जंहिंजे वजह खां माण्हू मूंखे घटि सम्झनि था, मूंखे पसंदि नथा कनि, भरिसां नथा वेहनि। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त उन फ़रिश्ते उनखे जिस्म ते हथ फेरियो, उनजी उहा गहन दूर हो गई। माना जेकारी उनखे बग हुयो, इहो बग ख़तम थी वियसि। बसि खल सुहिणी फर्स्ट क्लास बणिजी वियसि। सुठो ख़ूबसूरत रंग ऐं तंदुरुस्त जिस्म मिली वियसि। फ़रिश्ते चयसि तोखे कहिड़ो माल पसंदि आहे? चवणु लॻो त उठ गऊं। इसहाक उन में शक कयो आहे त उठ चयईं या गऊं। बहरहाल ॿिन्ही मां हिकिड़ो माल, मगर कोढ़ वारे वटि ऐं गंजे में हिकु उठ चयो ऐं ॿिए गऊं। उनखे 10 महीना ढुकी उठी ॾिनी वई। उनखे 10 महीननि जी उठी ढुकी ॾिनी वई। फ़रिश्ते चयसि त अल्लाह ताला तुंहिंजे लाइ हुन में बरकत करे। बसि ईअं चई उहो मलाइको हलियो वियो। पोइ गंजे वटि आयो, केरु? मलाइको। चयसि तोखे कहिड़ी शइ पसंदि आहे? हुन चयो सुठा वार हुजनि, मुंहिंजी गंज ख़तम थी वञे, जंहिंजे वजह खां माण्हू मूंखे गहन था कनि। फ़रिश्ते हुनजे मथे ते हथ फेरियो, उन खां उहा गंज वई हली, उहो ख़ूबसूरत वारनि वारो बणिजी वियो। पोइ हुन चयो त तोखे कहिड़ो माल पसंदि आहे? हुन मलाइक हुन गंजे खे चयो। हुन चयो त गऊं। पोइ उनखे उहा गऊं ॾिनी वई। चयईं त अल्लाह ताला तुंहिंजे लाइ हुन में बरकत करे। पोइ अंधे वटि आयो। पोइ चयईं तोखे कहिड़ी शइ महबूब आहे, पसंदि आहे? हुन चयो अल्लाह ताला मूंखे नज़र वापसि मोटाए, मां माण्हुनि खे ॾिसां। फ़रिश्ते हथ फेरियसि, अल्लाह ताला उनजी नज़र उनखे वापसि कई। फ़रिश्ते चयसि त कहिड़ो माल तोखे पसंदि आहे? हुन चयो त ॿकरियूं। हुन हिकु धण ॿकरियुनि जो ॾिनो। होॾे गऊं जो बि धण, हिनखे वरी ॿकरियुनि जो धण। ऐं चई त अल्लाह ताला तोखे इन में बरकत ॾे। हुन ॿिन्ही जो हिते उठ ऐं गऊं बचा ॾिना ऐं उनजे ॿकरियुनि बचा ॾिना। सभ जो माल वधी वियो। काफ़ी ज़मानो गुज़री वियो। कोढ़े बीमारीअ वारे वटि हिकु झंगल उठनि जो भरिजी वियो। माना वञी कचे में जीअं अॻे ॿेला हूंदा हुआ, उते माल रहंदो हो, माली माण्हू उते वञी रहंदा। ऐं गंजे जूं गऊं, अंधे जूं ॿकरियूं, वाड़ियूं भरिजी वयूं। फरमाए पोइ फ़रिश्तो कोढ़ वारे बीमारीअ वारे वटि आयो। उनजी हैत ऐं सूरत बनाए करे, माना जे कोढ़ वारो बीमार हूंदो, चए मां मिसकीन माण्हू आहियां, मूंखे सफ़र जा असबाब कटिजी विया आहिनि। अल्लाह तबारक व ताला इनायत ऐं तो ते इनायत कई अथई जो बग़ैर कंहिं जे नथो पहुची सघां,
तूं मूं ते इनायत कर, कुझु ॾे। मां हाणे मजबूर थी पियो आहियां, सफ़र में जेके शयूं सभु खुटी वियूं, न खाइण लाइ आहे, न का अहिड़ी सुवारी आहे जो वञी पहुचां। उन ख़ुदा जे नाले ते तोखां सुवाल कयां थो, जंहिं तोखे ख़ूबसूरत रंग ऐं तंदुरुस्त जिस्म अता कयो ऐं उठ ॾिना, मूंखे हिकु उठ इनायत कर त मां मंज़िल मक़सद ताईं वञी पहुची सघां। कंहिंखे चयईं गंजे खे, उहो कोड़ वारे खे, त हिकिड़ो उठ ॾे, तोखे अलाह गंज ॾिनो आहे, तोखे ख़ूबसूरत ॾिनी अथई, मूंखे हिकिड़ो उठ ॾे त मां वञी सफ़र करे पंहिंजे मंज़िल मक़सद ते पहुचां। उहो कोड़ वारो चवण लॻो, हुकूक घणा ज़्यादा आहिनि, फ़रिश्ते चयो त मां तोखे सुञाणियां थो, तूं उहो ई कोड़ वारो आहे जंहिंखां माण्हू परे भॼंदा, को हुनखे भरिसां न विहारींदो, को हुनखे गॾु खाराईंदो न हुयो। तूं फ़क़ीर हुई, अलाह ताला तोखे माल ॾिनो। चवणु लॻो त मां पंहिंजे पीउ ॾाॾे खां हुन माल जो वारिस हुयो। ऐं चयो कोड़ वारे, तूं त चए त हे तोखे अलाह ॾिनो, हीअं हुए हीअं हुए। मां बाबा अबे ॾाॾे खां वठी करे इहे उठनि जा मां वारिस आहियां। हुन फ़रिश्ते चयो, जेकॾहिं त कूड़ो आहे त अलाह ताला तोखे पहिरीं हालत में मोटाए। जेकॾहिं तूं इन चवण में कूड़ो आहे जो चवे थो त मूं अबे ॾाॾे खां वठी करे ईअं आहियां, त पोइ अलाह तोखे पहिरीं हालत ते मोटाए। पोइ उहो गंजे वटि आयो, हुनजे साम्हूं उहा ई पहिरीं सूरत इख़्तियार कयईं। हुन बि उहो ई चयो जेको उन कोड़ वारे चयो। हुन बि अहिड़ीअ तरह जो जवाबु ॾिनो। फ़रिश्ते चयो, बाबा तूं पहिरियों गंजो हुए, अलाह साईं तोखे वार ॾिना, तोखे ॻउनि जा धण ॾिना, तंहिंजे करे हाणे ईअं न कर, मूंखे हिकिड़ी ॻऊं ॾे, ॿियो अलाह तोखे बख़्शे ॾे, सो बि अलाह जे नाले ते जंहिं अलाह तोखे ॾिनो आहे। उन बि चयो त मां अबे ॾाॾे खां वठी करे मालदार हुयुमि, ॿिया हिक खोड़ आहिनि यार, छॾ तूं हिन ॻाल्हि। पोइ हुन फ़रिश्ते चयसि, जेकॾहिं तूं हिन ॻाल्हि में कूड़ो आहे त अलाह तोखे वरी साॻी हालत ते मोटाए, जो तोखे गंजो करे ऐं सुञो करे। पोइ वरी आयो अंधे वटि, हुनजी सूरत हीअ त बणाए, चए मां मिसकीन मुसाफ़िर आहियां, सफ़र जा असबाब मूंखां कटिजी विया आहिनि, अलाह जी इनायत या पोइ अव्हां जो सहारो आहे। मां हुन अलाह जे नाले ते सुवाल कयां थो जंहिं तोखे अखियूं ॾिनियूं, मूंखे हिकिड़ी ॿकरी ॾे त मां पंहिंजे सफ़र में उन सबब खे पहुचां, त इहा विकिणां, कुझु पैसा हासिल कयां त मां यार वञी पंहिंजे ॻोठु पहुचां। हुन चयो, नाबीने, अलाह ताला मुंहिंजी नज़र मूंखे वापसि मोटाई, जो तूं घुरे थो, जेको चाहे काए, जेको छॾे तुंहिंजी मर्ज़ी। अलाह जो कसम, अलाह जे राह में जेतिरे क़दुरु तूं वठणु घुरे थो, मां तोखे तकलीफ़ न ॾींदुमि। उन चयो, पंहिंजो माल रखो। मलाइका छा चयसि? पंहिंजो माल बाबा रखो, तव्हांजी आज़माइश कई वई, अलाह पाक तोखां राज़ी थियो ऐं तुंहिंजे साथियुनि ते नाराज़ थियो। उहो जेको गंजे ऐं कोड़ वारे बीमारीअ वारे चयसि, असां ॿ ॾाॾनि खां वठी मालदार हुआसीं, ईअं ई सुहिणा सिबता हुयासीं, त असुल इंसान असुलियत ते नज़र करे त पहिरियों मां छा हुयो,
हाणे जेकॾहिं अलाह वरी ॾिनो आहे त हुनजो क़दुरु कजे। साहिल खे ख़ाली हथ न मोटाइजे। हज़रत उम्मे बुजैदिन रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे, फरमायई त मां चयो, ए अलाह जा रसूल, मिस्कीन मुंहिंजे दरवाज़े ते अची करे बीहनि था, मां शर्म महसूस कयां थो, हयाव कयां थो त मां पंहिंजे घर में नथो लहां जो मां उन्हनि खे हथ में ॾियां। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, उनखे कुझु ॾे, जेकॾहिं सड़ियल खुरी हुजे। साहिल खे ख़ाली हथ न मोटाइजे, पोइ भले थोरी शइ हुजे, खसीस हुजे, उहा बि हुनखे ॾियो। जेकॾहिं ईअं न हुजे त पोइ बि हुन सां सुठो लफ़्ज़ पसंदि कयो, जो अदा माफ़ कर, अदी माफ़ कर, हाणे कोन्हनि, खुलिया न आहिनि, या वरी पोइ अचिजांइ, हिन वक़्तु कुझु कोन्हे। हज़रत उस्मान रज़ी अल्लाह ताला अन्हु जो आज़ाद कयल ग़ुलाम खां रिवायत आहे त उम्मे सलमा जो हिकु गोश्त जो टुकड़ो मोकिलियो वियो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे गोश्त घणो पसंदि हुयो। उन ख़ादिम चयो, उन जे घर में रखो, शायदि जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खाइणु फरमाइनि। उन घर जे ताक़चह में रखियो वियो, जारे वग़ैरह में महफ़ूज़ जॻह ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ उहो गोश्त जो टुकड़ो रखियो वियो। हिकु साइल आयो, उन दरवाज़े ते बीठो, चयईं त कुझु सदको ॾियो, अल्लाह ताला तव्हांखे बरकत करे। उन चयो त अल्लाह बरकत ॾे। साइल हलियो वियो। माना घरों बि इहो जवाबु मिलियो त अल्लाह बरकत ॾे तोखे। साहिल हलियो वियो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घर तशरीफ़ आंदी, फरमायो, उम्मे सलमा, तव्हां वटि कुझु खाइण जे लाइ आहे? उन चयो, हा साईं। उम्मे सलमा रज़ी अल्लाह अन्हा ख़ादिमा खे चयो, वञ ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ उहो गोश्त आणे। ख़ादिम वई, उन मां जाते रखियो आहे जारो मगर पत्थर जो हिकिड़ो टुकड़ो हो। उहो गोश्त छा थी वियो? पत्थर जो टुकड़ो बणिजी वियो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, तव्हां साहिल खे न ॾियण जे वजह खां उहो गोश्त पत्थर बणिजी वियो। माना नबीअ जे घरां साहिल मोटी वञे, ईअं नथो थी सघे। तंहिंजे करे अलाह साईं इन शइ खे ई पत्थर बणाए छॾियो। तंहिंजे करे जेको अलाह जो नालो वठी अचे, उनखे कुझु न कुझु ॾिजे। दुआ आहे अलाह साईं असांखे हलाल कमाइण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं हलाल रिज़्क़ खे वरी ख़र्च करण जी बि तौफ़ीक़ अता फरमाए हलाल कमनि में। ईअं न त हलाल कमायूं वरी हराम में खपायूं। इहे फ़ज़ाइल सदक़ात आहिनि। दुआ आहे अलाह साईं मूंखे बि तव्हांखे बि जमी मुस्लमाननि खे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। आमीन।